स्वागत। मैं हरजिंदर सिंह रंधावा, तुम देख रहे हो पंजाब टेलीविजन और मेरे नाल ने भास्कर साहब। भास्कर साहब जी आया। बहुत बहुत धन्यवाद रंधावा जी। भास्कर साहब, पंजाबी दी कहावत आ कहिंदे जिन्हां तंग सवाइयां हुंदियां उन्हां राह भी रखे हुंदे आ। एक होर कहावत आ कि जिन्हां ऊठां वालियां नाल लाइयां हुंदियां ना यारियां, उन्हां बूहे भी खुले रखे हुंदे, वड्डे रखे हुंदे आ। ये जिहड़े सत्ता दे नेड़े रहिण गिज जाण, उह सत्ता तों बिना नहीं रहिंदे। कैप्टन अमरिंदर सिंह ना ना कर दे जा पहुंचे होम मिनिस्टर कोले। सब तो वड्डी पावर देश दे विच, सब तो फैसला कुन जगह ते बैठे ने कैप्टन अमरिंदर सिंह। साडा मीडिया पब्बां भार होया फिरदा है, यही खबर दई जांदा है कि असीं कहा सी कैप्टन अमरिंदर सिंह मिलणगे गृह मंत्री नूं। ਉਹ ਭਲਿਓ ਮਾਨਸੋ, ਅਸੀਂ ਵੀ 3-4 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਕਹਿਤਾ ਸੀ ਵੀ ਜਾਣਾ ਦਿੱਲੀ ਤੇ ਮਿਲਣਾ ਵੀ ਵੱਡੇ ਘਰ ਆ। ਹੁਣ ਸਵਾਲ ਬਹੁਤ ਅਹਿਮ ਆ, ਜਿਹੜੇ ਸਵਾਲ ਦੀ ਤੁਸੀਂ ਘੋਖ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਮੁੜਦੇ ਹੋਏ ਜੱਫੀ ਦਾ ਸਵਾਦ ਹੀ ਲੈ ਕੇ ਆਉਣਗੇ ਜਾਂ ਕੈਪਟਨ ਸਾਹਿਬ ਕੇਂਦਰੀ ਮੰਤਰੀ ਬਣ ਜਾਣਗੇ, ਉਹ ਵੀ ਖੇਤੀਬਾੜੀ ਦੇ। ਇੱਕ ਵਾਰੀ ਸਰਦਾਰ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਬਣੇ ਸੀ ਖੇਤੀਬਾੜੀ ਮੰਤਰੀ ਕੇਂਦਰ ਦੇ, ਬੜੀ ਔਖੀ ਕਹਿੰਦੇ ਲਾਈ ਸੀ ਬਾਅਦ ਚ ਗਲੋਂ, ਵੀ ਉੱਥੇ ਤਾਂ ਹੋਮਵਰਕ ਹੀ ਬੜਾ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ, ਉੱਥੇ ਤਾਂ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਸਕੱਤਰ ਸਕੁੱਤਰ ਖਿੱਚੀ ਫਿਰਦੇ, ਰੋਜ਼ ਬਹਿਣਾ ਪੈਂਦਾ। ਜੇ ਕੈਪਟਨ ਸਾਹਿਬ ਬਣ ਗਏ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਤਾਂ ਕਾਂਗਰਸ ਨੇ ਪਹਿਲਾਂ ਬਣਾਇਆ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਡੈਪਟੀ ਲੀਡਰ ਜਦੋਂ ਜੇਟਲੀ ਨੂੰ ਹਰਾ ਕੇ ਗਏ ਸੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰੋਂ। ਲੇਕਿਨ ਐਤਕੀ ਸੁਣਿਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ 32 ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਖਿਲਾਰਿਆ ਜਾਊਗਾ, ਗੱਲਬਾਤ ਅੱਗੇ ਤੁਰੂਗੀ, ਯੂਪੀ ਸਰ ਕਰਨੀ ਹੈ, ਉੱਤਰ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਚ ਬੀਜੇਪੀ ਜਿੱਤਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਆ ਤੇ ਕੈਪਟਨ ਸਾਹਿਬ ਵੀ ਹਰੀ ਹੋਈ ਲੜਾਈ ਤੋਂ ਚਿਹਰਾ ਬਣ ਕੇ ਉੱਭਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ, ਦੋਨਾਂ ਨੂੰ ਵਾਰਾ ਖਾਂਦੀ ਆ। ਇਹ ਮੁਲਾਕਾਤ ਫਰੂਟਫੁੱਲ ਹੋ ਸਕਦੀ ਆ, ਅਨਾਉਂਸਮੈਂਟਸ ਦੇਰੀ ਨਾਲ ਹੋ ਸਕਦੀਆਂ, ਮੁੱਢਲੀ ਜਿਹੜੀ ਤਿਆਰੀ ਉਹ ਕਰ ਲਈ ਜਾਊਗੀ। ਔਰ ਇਹ ਵੀ ਸੁਣਿਆ 2-3 ਮਹੀਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕੈਪਟਨ ਸਾਹਿਬ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਭਲਵਾਨੀ ਗੇੜਾ ਦੇਣ ਜੋਗੇ ਹੋ ਜਾਣਗੇ, ਵਿਖਾਉਣਗੇ ਆਪਣੀ ਹਾਈ ਕਮਾਂਡ ਨੂੰ। ਏਦਾਂ ਨਹੀਂ ਮਰਦੇ ਹੁੰਦੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਾਲਾਂ ਦਾ ਸਫ਼ਰ ਤੈਅ ਕੀਤਾ ਹੋਵੇ ਤੇ ਮੀਲਾਂ ਆਏ ਹੋਣ। ਤੁਸੀਂ ਜਾਰੀਆਂ ਛੱਡਤੀਆਂ, ਅਸੀਂ ਪਾਲ ਕੇ ਰੱਖੀਆਂ। ਔਰ ਮੈਂ ਫਿਰ ਰਿਪੀਟ ਕਰਾਂ, ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਕੋਈ ਬਹੁਤ ਦੁੱਧ ਦੇ ਜਿਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦੰਦ ਨਹੀਂ ਹੈਗੇ, ਉਹ ਬੜੇ ਘਾਗ ਤੇ ਮੰਜੇ ਹੋਏ ਸਿਆਸਤਦਾਨ ਆ, ਜਿਹੜੇ ਪੁਰਾਣੇ ਸਾਂਭ ਕੇ ਰੱਖੇ ਰਿਸ਼ਤੇ ਸੀ ਵਰਤੀ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਅੱਜ ਵੀ ਪ੍ਰਸੰਗਿਕ ਹੋ ਗਏ। ਫਿਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਵੱਖਰੀ ਗੱਲ ਆ, ਲੋਕ ਮਨਾਂ 'ਚ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਥਾਨ ਕਿੰਨਾ ਹੈ। ਮੈਂ ਭਾਸਕਰ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਨੂੰ ਪੁੱਛਣਾ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਆਈਡੀਆ ਤੁਹਾਡੇ ਵੱਲੋਂ ਫਲੋਟ ਹੋ ਰਿਹਾ ਸੀਗਾ, ਜਾ ਤਾਂ ਬੜੇ ਨੇ ਬਾਹਰ ਕੀ ਲੈ ਕੇ ਆਉਣਗੇ, ਮੁਸਕਰਾਹਟ ਲੈ ਕੇ ਆਉਣਗੇ, ਤਾਂ ਆਉਂਦੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋ ਸਕਦਾ ਕਲਗੀ ਵੀ ਲੱਗ ਜੇ। ਮੈਂ ਰਿਪੀਟ ਕਰਕੇ ਪੁੱਛ ਲਵਾਂ ਕਿ ਖੇਤੀਬਾੜੀ ਦੇ ਮੰਤਰੀ ਬਣ ਜਾਣਗੇ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ, ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਤੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਦਿੱਲੀ ਦੇ ਬਾਰਡਰਸ ਤੋਂ ਬੈਠਣ ਦੀ ਨਿਜਾਤ ਮਿਲ ਜਾਊ, ਪੰਜਾਬ ਦਾ ਸਿਆਸੀ ਦ੍ਰਿਸ਼ ਹੋਰ ਖੁੱਲ ਜਾਊਗਾ। ਨਵਜੋਤ ਸਿੰਘ ਸਿੱਧੂ ਨੂੰ ਸੁਣਿਆ ਅਲਟੀਮੇਟਮ ਦੇਈ ਜਾਂਦੀ, ਹਾਈ ਕਮਾਂਡ ਵਾਪਸ ਲੈ ਲਓ। ਇਹ ਮੀਡੀਆ ਦੀਆਂ ਖਬਰਾਂ, ਸਾਡਾ ਕੋਈ ਸਰੋਤ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ, ਲੇਕਿਨ ਕਹਿੰਦੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਲਟੀਮੇਟਮ ਦੇਈ ਜਾਂਦੇ ਆ। ਉਹ ਭਲਿਓ ਮਾਨਸੋ, ਜਿਹਨੂੰ ਅਹੁਦਿਆਂ ਦਾ ਡਰ ਹੋਵੇ ਉਹਨੂੰ ਅਲਟੀਮੇਟਮ ਦਿਓ। ਇਹ ਕਾਂਗਰਸ ਨੂੰ ਕਿਹੜੇ ਖੂਹ ਖਾਤੇ ਚ ਪਾਉਣਾ ਜੇ ਬਾਈ ਚ ਅਲਟੀਮੇਟਮ ਨਾ ਦਿਓ, ਬੰਦੇ ਨਾਲ ਨਿੱਠ ਕੇ ਗੱਲ ਕਰ ਲਓ। ਜੇ ਇਕੱਲਾ ਹੀ ਤੁਰ ਪਿਆ ਤੇ ਮੈਨੂੰ ਇੰਜ ਲੱਗਦਾ ਕਿ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੋਕ ਆਪ ਮੁਹਾਰੇ ਵੇਗ ਬਣ ਕੇ ਆਉਣਗੇ। ਇੱਕ ਹਨੇਰੀ 2014 ਚ ਦੇਖੀ ਸੀ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਸਿਮਰਨਜੀਤ ਸਿੰਘ ਮਾਨ ਉਸ ਵੇਗ ਤੇ ਚੜ ਕੇ ਜਿੱਤ ਗਏ ਸੀ, ਉਹ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਦਾ ਰਿਕਾਰਡ ਵੋਟਾਂ ਦਾ ਬਣਾ ਗਏ ਸੀ। ਭਾਸਕਰ ਸਾਹਿਬ ਮੁੜ ਕੇ ਆਈਏ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਤੇ, ਇਹ ਮਿੱਠੇ ਵਾਲੀ ਚਾਹ ਪੀਂਦੇ ਹੋਣਗੇ ਕਿ ਅੱਜ ਦੱਸਿਓ ਹੁਣ ਅੱਗੇ ਮੈਂ ਕੀ ਕਹਾਂ। ਮੈਨੂੰ ਇਸ ਗੱਲ ਤੇ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਹੈ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਉਹਨਾਂ ਨੇ ਅੱਜ ਉਡੀਕਿਆ, ਇਹਦੀ ਨੀਂਹ ਬਹੁਤ ਪਹਿਲੇ ਰੱਖੀ ਜਾ ਚੁੱਕੀ ਸੀ, ਔਰ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਖੁਲਾਸਾ ਵੀ ਆਪਣੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਰਾਹੀਂ ਅਸੀਂ ਕਰ ਚੁੱਕੇ ਸੀਗੇ। ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ 3 ਕੁ ਮਹੀਨੇ ਪਹਿਲੇ ਜਿਹੜਾ ਕੁਝ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਦੇ ਦਿਮਾਗ 'ਚ ਸੀਗਾ ਜਾਂ ਜੋ ਕੁਝ ਰਣਨੀਤੀ ਅਪਣਾਈ ਜਾ ਰਹੀ ਸੀਗੀ ਜਾਂ ਰਣਨੀਤੀ ਬਣਾਈ ਜਾ ਰਹੀ ਸੀਗੀ, ਉਹਦਾ ਖੁਲਾਸਾ ਅਸੀਂ ਕੀਤਾ ਸੀਗਾ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਟਾਈਮ ਵਿੱਚ ਭਾਜਪਾ ਦੇ ਨਾਲ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਉਹਨਾਂ ਦੀ ਨਜ਼ਦੀਕੀਆਂ ਵੱਧ ਸਕਦੀ ਹੈ, ਔਰ ਕਿਸਾਨੀ ਸੰਘਰਸ਼ ਦਾ ਸਲੂਸ਼ਨ ਉਹ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਦੇ ਸਿਰ ਸਹਿਰਾ ਪਾ ਕੇ ਭਾਜਪਾ ਆਪਣੀ ਰਾਜਨੀਤਿਕ ਪਿੱਚ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਤਿਆਰ ਕਰੇਗੀ, ਔਰ ਉਹੀ ਕੁਝ ਹੋ ਰਿਹਾ। ਹਾਂ, ਜੋ ਕੁਝ ਅਸੀਂ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਸ਼ਾਇਦ ਉਸ ਤੋਂ ਵੀ ਉੱਤੇ ਹੋ ਰਿਹਾ। ਪਹਿਲੇ ਸੀਗਾ ਕਿ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਕੋਈ ਆਪਣੀ ਵੱਖਰੀ ਪਾਰਟੀ ਬਣਾਉਣਗੇ, ਭਾਜਪਾ ਦੇ ਨਾਲ ਅਲਾਇੰਸ ਕਰਨਗੇ, ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਮੁੱਦੇ ਉਠਾਉਣਗੇ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਨਾਲ, ਔਰ ਉਹਦਾ ਸਲੂਸ਼ਨ ਕਰਾਂਗੇ। ਪਰ ਜਿਹੜੀ ਹੁਣ ਗੱਲ ਸੁਣਨ 'ਚ ਆ ਰਹੀ ਹੈ, ਉਹ ਤੇ ਕੇਂਦਰੀ ਐਗਰੀਕਲਚਰ ਮਿਨਿਸਟਰ ਹੀ ਬਣਨ ਜਾ ਰਹੇ ਨੇ, ਔਰ 12 ਗੇੜੇ ਦੀ ਗੱਲਬਾਤ ਜਿਹੜੇ ਨਰਿੰਦਰ ਤੋਮਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਤੁਰੀ ਸੀਗੀ ਔਰ ਬੇਨਤੀਜਾ ਨਿਕਲੀ। 13ਵੇਂ ਗੇੜੇ ਦੇ ਵਿੱਚ ਬਾਬੇ ਨਾਨਕ ਦਾ ਨੰਬਰ ਹੈਗਾ 13, ਤੇ 13ਵੇਂ ਗੇੜੇ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਗੱਲਬਾਤ ਬਿਲਕੁਲ ਸਿਰੇ ਤੱਕ ਜਾਏਗੀ,
कैप्टन अमरिंदर सिंह किसानों की मीटिंग लैणगे बतौर केंद्रीय मंत्री और वो उस सोल्यूशन यानी जो किसानों की मंग हैगी है कि इन तिना कानूनों नू खारिज करना वो मंग एक्सैप्ट की जा सकती है और उस तो बाद स्पैशल सैशन पार्लियामेंट का बुलाया जाएगा और इन्होंने कानूनों नू रद्द किया जाएगा। एदी तकरीबन ब्लू प्रिंट तैयार है और अज कैप्टन अमरिंदर सिंह उन्हों का होम मिनिस्टर अमित शाह के घर जाके उन्होंने मिलना 45 मिनट तो वध उन्हों की मुलाकात होंगी है। एक बार तो खाली गड्डिया उतों वापस आ जाती है जी गड्डिया गई सी इदा लगता भी अज कैप्टन अमरिंदर सिंह रात अमित शाह उन्हों के नाल ही बहन गए पर चलो बाद चो खबर आई कि भी मीटिंग खत्म हो गई है शायद वो इधरों उधरों बहर कर दिते गए हैं और हुण कल कुछ वड्डा होण वाला है। इहदी भी खबर आ रही है कि शायद जिन्हां गल्लां दी वेट असी 3 महीनों तो कर रहे थे भी इदा हो जाएगा वो शायद कल ही हो सकता है। कल कैप्टन अमरिंदर सिंह फॉर्मली बीजेपी ज्वाइन कर सकते हैं और उन्होंने बड़ी छेती केंद्रीय मंत्री बनाया जा सकता है और अगे की रणनीति शुरू होगी। इस्तीफे दे जांदे मिंट दे विच ज्वाइनिंग कर जांदे आ एडी खबर ना दिओ साडे दिल हौले आ साडे ते भार ना पाओ केंद्र दा खेती मंत्री भी साडा कई कुछ साडा ते साडा कख भी ना हुण मैनूं खुल के दसो कल होने वाला नहीं अजे मैनू इंज लगता एड्डी छेती नहीं होणगे कोई माड़ा मोटा मीन मेख मारनगे अजे प्रधानमंत्री नाल मुलाकात कराउणगे एक अद्धा राउंड होर होगा जरा थोड़ा सस्पेंस बनिया रहूगा। मैनू लगता भी एड्डी काली च फैसले नहीं होंगे क्योंकि कैप्टन साहब यह भी सोचते होने कि पंजाब च भी तरथली मची आ कितें सद के मैनू दोबारा मुख्यमंत्री का ताज ही ना दे देण। हालांकि वैसे ये गल मैं मजाक च कर रहा जे ਕਪਤਾਨ ਸਾਹਿਬ ਦਾ ਹੁਣ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤਾ ਦਾਣਾ ਪਾਣੀ ਬਚਿਆ ਨਹੀਂ ਇੰਜ ਲੱਗਦਾ ਜੀ। ਨਹੀਂ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਦਾਣਾ ਪਾਣੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਨਾਲ ਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਹੋਰ ਖਬਰ ਨਿਕਲ ਕੇ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਇੱਕ ਹਿੰਦੀ ਅਖਬਾਰ ਨੇ ਸਵੇਰੇ ਖਬਰ ਛਾਪੀ ਸੀ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਦੇ ਨਾਲ ਤਕਰੀਬਨ 28 MLA ਹੈਗੇ ਨੇ। ਅੱਛਾ ਉਹ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੇ ਇਹ ਵੀ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਕਿ 24 MLA ਦੀ ਚਿੱਠੀ ਲੈ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਸੀਗਾ ਸੂਤਰ ਦੱਸਦੇ ਸੀਗੇ ਕਿ 24 MLA ਦੀ ਚਿੱਠੀ ਉਹ ਦਿੱਲੀ ਜਦ ਅਮਿਤ ਸ਼ਾਹ ਨੂੰ ਮਿਲਦੇ ਨੇ ਉਹ ਲੈ ਕੇ ਗਏ ਨੇ ਯਾਨੀ ਅਗਰ 24 ਜਾਂ 20 ਤੋਂ ਵੀ ਜ਼ਿਆਦਾ MLA ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਹੈਗੇ ਨੇ ਔਰ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਰਾਜਨੀਤਿਕ ਹਾਲਾਤ ਸਿੱਧੂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਰਿਜ਼ਾਈਨ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਕਾਂਗਰਸ ਸਰਕਾਰ ਦੇ ਬਣੇ ਹੋਏ ਨੇ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਡੇਗਣਾ ਕੋਈ ਔਖਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਮੈਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਰਣਨੀਤੀ ਦੋਹਰੀ ਹੋਏਗੀ। ਇੱਕ ਪਾਸੇ ਜਿਹੜੀ ਯੂਨੀਅਨ ਐਗਰੀਕਲਚਰ ਮਿਨਿਸਟਰ ਦੀ ਗੱਲ ਆਪਾਂ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਡੇਗਣ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਦੋਨੋਂ ਪਾਸੇ ਬੜੀ ਜ਼ਬਰਦਸਤ ਐਕਟੀਵਿਟੀਜ਼ ਹੋਣ ਵਾਲੀ ਹੈ ਔਰ ਉਹ ਐਕਟੀਵਿਟੀਜ਼ ਬੜੀ ਛੇਤੀ ਹੋਏਗੀ। ਹਾਂ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਕੱਲ੍ਹ ਨਾ ਹੋਏ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਪਰਸੋਂ ਨਾ ਹੋਏ ਪਰ ਇਹ ਵੀ ਮੈਂ ਨਾਲ ਦੇ ਨਾਲ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਦੇਰ ਨਹੀਂ ਲੱਗੇਗੀ। ਇਹ ਦਿਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਹੈਗੀ ਹੈ ਜਦ ਇਹ ਸਾਰੀ ਰਣਨੀਤੀ ਨੂੰ ਸਿਰੇ ਚੜਾਇਆ ਜਾਏਗਾ ਔਰ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਉਹਨਾਂ ਦਾ ਅੱਜ ਅਮਿਤ ਸ਼ਾਹ ਨੂੰ ਮਿਲਣਾ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੋਦੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸ਼ਾਇਦ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੱਲ੍ਹ ਮੀਟਿੰਗ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਜੇ ਤਾਂ ਇਸ ਰਣਨੀਤੀ ਨੂੰ ਹੁਣੇ ਹੀ 15 ਦਿਨ ਦਾ ਟਾਈਮ ਤੁਸੀਂ ਵੀ ਦੱਸਿਆ ਸੀਗਾ 15 ਦਿਨਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਅੰਦਰ ਕਿਸਾਨੀ ਜਿਹੜੇ ਮੁੱਦੇ ਹੈਗੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹੱਲ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਭਾਜਪਾ ਦੀ ਹੈਗੀ ਹੈ ਔਰ ਅਗਰ ਸਰਕਾਰ ਡਿਗਾਉਣ ਦੀ ਵੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਔਰ ਕਾਂਗਰਸ ਦੀ ਸਰਕਾਰ ਡਿੱਗ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤੇ ਇੱਥੇ ਜਲਦੀ ਇਲੈਕਸ਼ਨ ਹੋ ਸਕਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ 4-5 ਮਹੀਨੇ ਦੀ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿਉਂਕਿ 5 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਜਦ ਇਲੈਕਸ਼ਨ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਉਸੇ ਟਾਈਮ ਉੱਤਰ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਹੈਗਾ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਵਜੋਂ ਜੇ ਭਾਜਪਾ ਕੁਝ ਹਾਸਿਲ ਕਰ ਲੈਂਦੀ ਹੈ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਲੜਾਈ ਯੂਪੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਰ ਆਸਾਨ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਤੇ ਯੂਪੀ ਦਾ ਸੈਮੀਫਾਈਨਲ ਉਹ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਮੰਨ ਕੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਰੋਸ ਕਿਸਾਨੀ ਮੁੱਦਿਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਹੱਲ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਭਾਜਪਾ ਨੂੰ ਕੀ ਬੈਨੀਫਿਟ ਮਿਲਦਾ ਹੈ ਉਹਦਾ ਸਾਰਾ ਆਂਕੜਾ ਇਕੱਠੇ ਕਰਕੇ ਉਹ ਭਾਜਪਾ ਆਪਣੀ ਰਣਨੀਤੀ ਯੂਪੀ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਬਣਾ ਸਕਦੀ ਹੈ ਤੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਗੱਲਾਂ ਹੈਗੀਆਂ ਇਹ ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਜਗ੍ਹਾ ਭਾਜਪਾ ਦੇ ਸੀਨੀਅਰ ਆਗੂਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਤੁਹਾਨੂੰ ਜਿਹੜੇ ਸੀਨੀਅਰ ਆਗੂ ਹੈਗੇ ਨੇ ਖਾਸ ਕਰਕੇ ਭਾਜਪਾ ਦੇ ਹਰਿਆਣੇ ਦੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬਾਂਹ ਖੋਲ੍ਹ ਕੇ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਵਾਗਤ ਕੀਤਾ ਸੀਗਾ। ਅੱਜ ਹਰਜੀਤ ਗਰੇਵਾਲ ਉਹਨਾਂ ਜਿਹੜਾ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਵਿਰੋਧ ਕਰਦੇ ਔਰ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਬਿਆਨ ਦਿੰਦੇ ਹੋਏ ਦੇਖੇ ਜਾ ਰਹੇ ਸੀ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੜੇ ਅੱਛੇ ਸ਼ਬਦਾਂ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕੀਤਾ। ਇਹ ਸਾਰੀ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਉਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਹੀ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਜਿੱਦਾਂ ਇਹਦੀ ਰਣਨੀਤੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਤੇ ਅਸੀਂ ਲਿਖੀ ਹੋਏ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਇੱਥੋਂ ਹੀ ਗੱਲ ਤੁਹਾਡੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰਵਾਊਂਗਾ। ਇਹਦੇ 'ਚ ਮੈਂ ਇੱਕ ਟਿੱਪਣੀ ਕਰਦਿਆਂ, ਕਈ ਟਿੱਪਣੀਆਂ ਬੜੀਆਂ ਭਾਵਪੂਰਤ ਹੁੰਦੀਆਂ
सरदार मनोहर सिंह गिल, डॉक्टर मनोहर सिंह गिल साबका केंद्रीय मंत्री ते साबका मुख चोण कमिश्नर भारत दे, मैनूं गैर रस्मी गलबात कई वारी कई गल्लां दसदे हुंदे आ। खैर जिहड़ियां तां नहीं दसण वालियां उह तां नहीं दसदे, जिहड़ियां दसण वालियां उह कहिंदे जी जिहड़ा चोण कमिश्नर आ उहदे कोल अख्तियार हुंदा, डिस्क्रिशनरी पावर्स ने कि उह 6 महीने पहलां किसे वी इलैक्शन नूं करा दे जां 6 महीने टाल दे, इन्ना कि शायद कोई उहनां नूं संविधान अख्तियार दिंदा है। सो तुसी ठीक कह रहे हो, जे अगलिया नूं हालात साजगर लगे ते उह महीना खंड पहला पंजाब च करा लैणगे ते यूपी वाली महीना टाल देणगे तां कि उह अपने अनुसार माहौल माकूल कर लैण। सो मैनूं इंज लगदा तुसी ठीक दिशा च गल कर रहे हो, असीं कोई नजूमी तां है नहीं, ओवरनाइट परिस्थितियां बदल जांदियां, मन बदल जांदे आ। कैप्टन अमरिंदर सिंह सदा पंजाब दी राजनीति च रहना चाहुंदे रहे आ, प्रकाश सिंह बादल सदा पंजाब दी धरातल ते ही ये सियासत लड़ना चाहते रहे। सो मैनू लगता नहीं कि ये बहुत लंबी इनिंग केंद्र च खेडनी चाहणगे जे इस तरह के हालात बनते हैं। पर मैनू ये भी लगता है तुहाडी जिहड़ी गल कि जे कैप्टन अमरिंदर सिंह खेतीबाड़ी मंत्री बन जाते हैं तो उन्होंने बहुता काम कुम नहीं करना पैना, रहना उन्होंने इतने भी ससवां फार्म वाग राजा वाग ही आ, क्योंकि दिल्ली च भी उन्होंने कोई घर घुर तो बनाया होगा, जिदा हिमाचल च भी उन्होंने बड़े सोहने सिस्टम बने आ। खैर वो सिर्फ ते सिर्फ इको टास्क ते होणगे कि वह खेती कानूनों नाल संबंधित मोदी सरकार नूं नजात दवा देण, उन्हां लई राहत बन जाण, ते फिर तां भावें बुले लुट्टी जाण। कईआं दे किस्मत च बुले लुट्टणा लिखिआ हुंदा, भावें मुख्यमंत्री बन के उन्हां दे बुले लुट्टिआ ने पंजाब किन्ना पिछे पाता, 4.5 साल ऐत की उन्हां ने पूणी नहीं कत्ती। कैप्टन साहब नूं लोक मुहब्बत तां करदे आ, नाल थोड़ी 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 नफरत भी करते हैं कि 4.5 साल साढ़े का तो खा ले, अपने तो आनंद ना लै ले। मैं हुण जरूर दसो कि बीजेपी नूं बेसिकली कैप्टन अमरिंदर सिंह वारा खांदे ने, पंजाब उन्हां लई इन्ना अहम है कि वह एडे बड़े निठमे फैसले लैण, ते इत्थे बहुत सारा सरमाया भी अगले दिन च लगे, कारपोरेट्स का दखल होवे, पंजाब दी इलैक्शन महंगी होवे, बीजेपी 20-25 सीटां नूं फोकस करके चले कि घट्टो घट्ट जिहड़ियां प्योर जिहड़ियां अर्बन सीट्स आ उहनां नूं जित्तण लई जोर ला देण, टिल ला देण, ते 15-20 दे अंकड़े तक पहुंच भी जाण जे किसानी मामले हल हो जांदे, नहीं तां 7-8-10 तक तां उह प्योर अपनी वोट नाल ही शायद जोर ला के अगे तुर सकदे। मैनूं खुल के टिप्पणी दिओ। देखो बीजेपी नूं इस टाइम सिचुएशन वारा खांदी है, जे किते किसानी संघर्ष किसानी मुद्दियां दा हल हो जांदा है, और पंजाब दे विच जिहड़ी राजनीतिक स्थिति है उह बिल्कुल इदां दी हैगी है कि माड़ी मोटी कांग्रेस जिहड़ी मजबूत नज़र आती थी वह कल तो बाद बहुत ही कमजोर नज़र आती है। कोई इस तरह की एक्सपैक्टेशन नहीं है कि कांग्रेस अपने बलबूते ते अगली सरकार बना दे, वह भी तद जद सिद्धू उन्होंने बतौर PPCC प्रधान रिजाइन करता है, और कांग्रेस हाईकमान ने भी इदा का मूड बना लिया है कि उन्होंने ऐतकी नहीं मनाना। इदा के हालात मैनू नहीं लगता कांग्रेस बहुत कोई चंगी कारगुजारी आने वाली चोणों के कर सकती है। एक टिप्पणी ला लियो, ਇਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਦਾ ਅਰਥ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ। ਉਹ ਟਿੱਪਣੀ ਇਹ ਆ ਕਿ ਜਦੋਂ ਇਸ ਵਾਰੀ ਨਵਜੋਤ ਸਿੰਘ ਸਿੱਧੂ ਅਸਤੀਫਾ ਦੇਣ ਦਾ ਮਨ ਬਣਾ ਰਹੇ ਹੋਣਗੇ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰਿਯੰਕਾ ਗਾਂਧੀ ਔਰ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਨਾਲ ਪਿਛਲੇ 5 ਦਿਨ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਇਕੁਏਸ਼ਨ ਸੀ, ਸਰਕਾਰ ਦੀ ਬਣਤਰ ਤੇ ਸਰਕਾਰ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੰਤਰਾਲਿਆਂ ਦੀ ਵੰਡ ਤੱਕ ਜਿਹੜੇ ਤਾਲੁਕਾਤ ਗਾਂਧੀ ਪਰਿਵਾਰ ਨਾਲ ਸਿੱਧੂ ਨੇ ਹੰਡਾਲੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਵੀ ਅੰਦਾਜ਼ਾ ਹੋਊਗਾ ਕਿ ਅਸਤੀਫਾ ਦੇਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਨੂੰ ਮਨਾਉਣ ਕਿਸੇ ਨੇ ਨਹੀਂ ਆਉਣਾ। ਔਰ ਸ਼ਾਇਦ ਉਹ ਇਹੀ ਸੋਚ ਕੇ ਦੇ ਰਹੇ ਸੀਗੇ ਕਿ ਹੁਣ ਪਾਣੀ ਸਿਰੋਂ ਲੰਘ ਗਿਆ, ਆਪਣੀ ਗੇਮ ਖੇਡਦੇ ਆ, ਉਹ ਗੇਮ ਖੇਡ ਚੁੱਕੇ ਆ। ਹੁਣ ਦੋ ਹੀ ਪਹਿਲੂ ਆ, ਜਾਂ ਤਾਂ ਦੋਨੇ ਨਿਯੁਕਤੀਆਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਇਤਰਾਜ਼ ਪ੍ਰਗਟ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜਾਂ ਜਿਹੜੇ ਮੰਤਰੀਆਂ ਤੇ ਉਂਗਲ ਰੱਖੀ ਗਈ, ਜਾਂ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅਹੁਦੇ ਵਾਪਸ ਹੋਣ, ਨਵੀਆਂ ਨਿਯੁਕਤੀਆਂ ਹੋਣ, ਤੇ ਸਿੱਧੂ ਲਈ ਫਿਰ ਹੋਰ ਰਾਹ ਨਹੀਂ ਬਚਦਾ, ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸਤੀਫਾ ਵਾਪਸ ਲੈਣਾ ਪੈਂਦਾ ਹੈ, ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਆਉਂਦਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਮਸਲੇ ਜਿਹੜੇ ਸਿੱਧੂ ਨੇ ਉਠਾਏ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹੱਲ ਕਰਤਾ ਜਾਵੇ, ਫਿਰ ਸਿੱਧੂ ਬੈਕਫੁੱਟ ਤੇ ਆ ਜਾਣਗੇ। ਪਰ ਜੇਕਰ ਉਹ ਹੱਲ ਨਹੀਂ ਕੀਤੇ ਜਾਂਦੇ ਤਾਂ ਕਾਂਗਰਸੀ ਮੰਨ ਕੇ ਚੱਲ ਜਾਣ ਕਿ ਸਿੱਧੂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਹੈ ਨਹੀਂ, ਅੱਜ ਵੀ ਹੈ ਨਹੀਂ, ਕੱਲ ਵੀ ਹੈ ਨਹੀਂ। ਸਿੱਧੂ ਅੰਦਰ ਖਾਤੀ ਤਿਆਰੀਆਂ ਵਿੱਢ ਚੁੱਕੇ ਹੋਣਗੇ ਅਗਲੇ ਜੰਗ ਯੁੱਧ ਲਈ, ਜਾਂ ਤਾਂ ਫਿਰ ਬਿਸਤਰਾ ਬੰਨ ਰਹੇ ਹੋਣਗੇ ਕਿ ਛੱਡ ਦਈਏ ਪੰਜਾਬ ਦੀ ਧਰਾਤਲ, ਤੇ ਜਾਂ ਫਿਰ ਉਹ ਲੜਨ ਦਾ ਮੂਡ ਬਣਾ ਚੁੱਕੇ ਹੋਣਗੇ, ਰੱਸੇ ਪੈੜੇ ਵੱਟ ਰਹੇ। ਬਿਲਕੁਲ ਨਵਜੋਤ ਸਿੱਧੂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਅੱਜ ਆਪਣੀ ਗੱਲ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਗੱਲ ਕਲੀਅਰ ਕਰਤੀ ਸੀ, ਮੈਂ ਲੜੂੰਗਾ ਵੀ ਤੇ ਅੜੂੰਗਾ ਵੀ, ਯਾਨੀ ਆਪਣੇ ਰੁੱਖ ਨੂੰ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਮੰਨਣ ਮਨਾਉਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਤੋਂ ਉਹ ਉੱਤੇ ਨਾ ਚੜ੍ਹਨੇ। ਔਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਗੱਲ ਸਾਫ਼ ਕਰਤੀ ਹੈ ਕਿ ਇਹਨਾਂ ਮੁੱਦਿਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਮੈਂ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰੀਕੇ ਦਾ ਕੰਪਰੋਮਾਈਜ਼ ਨਹੀਂ ਕਰੂੰਗਾ। ਔਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਮੁੱਦੇ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਹਮੇਸ਼ਾ ਸਿਖਰ 'ਤੇ ਨੇ,
और उसके उत्ते लड़ते रहेंगे। हुण हाईकमान सिद्धू उन्हां नूं मनाउण दे मूड च नहीं लगता जिहड़ा अज असीं देखदे हां। तो कल तक नवा प्रधान अगर हाईकमान कांग्रेस का पीपीसीसी का प्रधान ला देंदे ने तो सिद्धू तो किनारे हो जाते हैं। कैप्टन अमरिंदर सिंह जंग का ऐलान ऑलरेडी कर चुके हैं, दूजे खेमे के रलन की पूरी तैयारियां है। ये जोड़े व्डे चेहरे है खास करके कांग्रेस के, वो दोनों व्डे चेहरे मिसिंग होने हैं कांग्रेस तो। मैं ऐ लगता है कि बगैर माँ प्यो तो जिदा घर रुल जाता है उदा द ही कुछ कांग्रेस का हाल होने वाला है। और इस गल कांग्रेसी आगू जे अगे एम एल ए बनने की चाह रखते हैं वो भी शायद इधर उधर खिडर जान, कुछ सिद्धू के नाल ते कुछ कैप्टन के नाल, ते वो जिहड़ी चन्नी सरकार है वो किसी जगह नज़र ही ना आए। और उस सरकार नू गिराने की तैयारी भी जिस तरीके नाल 20-24 एम एल ए की लिस्ट कैप्टन अमरिंदर सिंह उन्हें अपनी जेब में लैके फिरदे ने, उहदे हिसाब नाल इह गल तय वे कि 2-4 हफ्ते 10 दिन दे विच कुछ पंजाब दे विच भी इन्ना वड्डा होने वाला है जिहड़ा पहले कदी नहीं होया कि कांग्रेस की सरकार नू कांग्रेस दे ही आगू गिराण। और उस तो बाद भाजपा दे विच नवी पारी खेडण वास्ते एक कंड्यूसिव एटमोसफेयर कैप्टन अमरिंदर सिंह उन्हां नू मिल जाएगा जे किसानी संघर्ष का ऐलान या किसानी संघर्ष का सोल्यूशन उन्हां दे थ्रू ऐलानिया जांदा है। हजे तक यह ग्राउंड सिचुएशन सीगी जिहदे विच सानू लगदा सी वी भाजपा दे नाल अज दी डेट च कोई भी आगू खास करके दूजी पार्टियां दा आगू अगर भाजपा शामिल होंदा है या भाजपा दे नाल कोई रिश्ते रखता है तो उहदा पंजाब दे विच कोई बहुता वधिया फ्यूचर नहीं हैगा। पर यह जिहड़ी सिचुएशन चेंज हुई है उहदे विच किसी ना किसी जगह भाजपा भी स्ट्रोंग फुट ते नज़र आती है। और वह 75-25 की राजनीति का एलीगेशन जिहड़ा कैप्टन अमरिंदर सिंह उन्हां दे ते सिद्धू लांदे सीगे और नवे राजनीतिक समीकरण दे विच इह पंजाब पंजाब की जिहड़ी समीकरण दोबारा बन सकता है जब वह भावें इलैक्शन दे विच 25 सीटां आन 15 आन 30 आन, दूजे पासे अकाली दल भी कुछ इदां दी सीटां लै के फिर दोनों अलायंस ते कैप्टन अमरिंदर सिंह उन्हां दा ते बादलां दा पोस्ट पोल अलायंस वह भी पंजाब नूं देखण नूं मिल सकता है जब कैप्टन अमरिंदर सिंह मुख्यमंत्री होण उप मुख्यमंत्री सुखबीर बादल होना हो। वाह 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 वाह, ना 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 भास्कर साहब इंज ना करो, पहले ही बादल साहब ने नहीं बन दिता सुखबीर सोनू ऐतकी तुसीं कैप्टन अमरिंदर सिंह दे नाल तोर दिओ, ऐदां नहीं इह नहीं विभाग च लिखिआ ही सदा डिप्टी सी बंदा। वैसे तुसीं धक्का कर रहे सी करी रिहा सीगा तुसीं मैनूं टोकता, हो सकदा है मुख्यमंत्री सुखबीर सिंह बादल होण जे सीटां उहनां दी ज्यादा होण ते उप मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह होण। नहीं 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 इतने भी गलत है ना, कैप्टन अमरिंदर सिंह हो सकता किसी राज दे गवर्नर बनाते जान ते मुंडे नू जा घरवाली नू डिप्टी सीएम बना देन, ये भी संभव है। इंज मन के चलो उदां दी इक्वेशन नहीं बनती, पर मैनू पहला लगता सी दूजे पासे राजनीतिक गलियारियां दे विच इह वी गल चलदी है कि कैप्टन साहब अगले भारत दे उप मुख्यमंत्री नहीं उपराष्ट्रपति या फिर राष्ट्रपति भी बन सकते ने। अगे अगे रस्ते बड़े कई दिशा जाते हैं और कैप्टन अमरिंदर सिंह उन्होंने वास्ते यह जिहड़ा राह अज वो खोलन की कोशिश कर रहे हैं, ये अगों भी बहुत सारे रस्ते जाते हैं और उन्होंने रस्तियां दे विच भी कैप्टन दे जिदा कहिंदे लाइक माइंडेड एक्टिविटीज उन्होंने मिल सकती है। राजे महाराजे वो हैगे ने और उपराष्ट्रपति की या राष्ट्रपति की जिंदगी वो माहौल वो किसी राजे महाराजे तो घट होंदा नहीं, एक टीचा वह भी हैगा। बाकी है जी अकाली दल ते कैप्टन अमरिंदर सिंह यानी बीजेपी का अलायंस ते कैप्टन अमरिंदर सिंह अगर बीजेपी च होंदे ने इहनू भी तुसीं रूल आउट नहीं कर सकते, भावें नहीं कर सकते ना मुख्यमंत्री नहीं कर सकते या मुख्यमंत्री कोई होए होए, यह विन विन सिचुएशन है कि दोनों पोलिटिकल पार्टियां तो। पर मेरी गल सुनो, मैनू भास्कर साहब यह दसो भी तुसीं अज धक्का करन लगे सी, वैसे चंगा होया तुसीं अकालियां दा जिक्र छेड़ लिया, अगलिया ने गिरफ्तारी दे दी चंडीगढ़ दे विच, अगलिया ने अपना पहला ही उत्थे नाल कपड़े कुपड़े खड़े सी भी उत्थे तां भेई देने गिले हो जाने आ, वह सारिया गल्लां ते तुसीं उन्हां नूं दूजे तीजे चौथे स्थान ते रखी जाने हो, वह अगले कहिंदे असी सरकार धड़ल्ले नाल बना जानी बाकी ते लड़ी जांदे आ, ते तुसीं उन्हां नूं कैलकुलेशनां उन्हां दीआं खराब करी जांदे हो भी इन्हां नूं तां समझौतियां च आउणा पैणा, की कहिंदे हो? वो सारी पार्टियां रंधावा जी क्लेम करदी है भी सरकार ते आपां ही बनानी है, उन्हें भी कई छोटी छोटी पार्टियां ने भी जन्म लिता है, तुसीं उन्हां दे लीडरां नाल भी गल करके देखो, वो कहंदे आ वड्डियां पार्टियां ते आपां रोल के रख देनी है, सरकार ते असीं बनानी है। सरकार बनाउण दी गल्लां सारी पोलिटिकल पार्टियां करदियां, अपने अपनी गोटियां फिट करके उन्हां नूं लगदा भी असीं ते हुण कुर्सी दे नज़दीक पहुंचे हुए हां, बस इलैक्शन डिकलेयर होण दी लोड़ है। पर यह जिहड़ा समीकरण मैं तुहानूं दस्सिया ना, यह लोकां नूं भी इहदे उत्ते यकीन हुंदा है कि यह गल हो सकती है, क्योंकि अज भी
एक गल एक फार्मूला किसी ने दिता सीगा कि जे भाजपा बाकी अकाली दल नूं खुडे लाइन लाना चाहे तो वह इस गल नूं लोकां तक पहुँचा सकती है कि जिहड़ा ड्राफ्ट इन्हां तिन्हां कानूनां दा असीं बनाया सीगा वो अकाली दल नूं कॉन्फिडेंस विच लैके बनाया सीगा। अकाली दल नूं बीजेपी ने उस टाइम कहा सीगा कि तुसीं किसानां नूं बुलाओ उन्हां दे नाल मीटिंग करना चाहते हैं तो उन्होंने यह कहा भी असी किसान असी रिप्रजेंट करते हैं किसानों पंजाबी असीबियों भी रिप्रजेंट करते हैं तो उन्होंने कानूनों पर मोहर लाती। बाद चो हालात चेंज होने तो बाद अकालिया ने उस किए हुए समझौते तो मुख मोड़ लिया और जी तीन वीडियो कई बार सिद्धू होना भी अपनी प्रेस कॉन्फ्रेंस के चलाते हैं वो वीडियो बहुत ने इस गल की पुष्टि करने वास्ते कि यह जे अकाली आगू सके शुरू शुरू के तिना कानूनों के भरपूर पुष्टि करते प्रोढ़ता करते और लोगों समझाने की कोशिश करते कि कांग्रेस या दूसरी अपोजिशन पार्टियां वो किसानों बरगला रही है और इन्हों के खिलाफ एक मिथ क्रिएट कर रही है। यह भी एक फार्मूला तैयार किया जा रहा पर अंदर खाते लगता है वे कि जिहड़ी गल मैं हुणे मेरे मूँह चो निकल गई है वो बिल्कुल सिचुएशन इदा की शायद हो सकती है। भाजपा को बहुत वड्डा हुंगारा ना मिले असं यह मानते हैं पर 10-20-25-30 सीटा लैके और अकाली दल भी कुछ इदा दीटा लै आती है तो अकाली दल भाजपा की सरकार कैप्टन अमरिंदर सिंह सुखबीर बादल की सरकार से ना तो जानी जाएगी और यह सरकार बनने के चांसिस वो तद ज्यादा ने जब कांग्रेस रुकी पई है। भास्कर साहब गुस्सा ना करो मैनू ये जरूर दस दो भी थोड़े बत्ती दंद तो नहीं आ साडे ना इधरले बन्ने एक कहावत जी चलती होंगी है कि जिहड़ा बत्ती दंदा वाला हुंदा ना उहदी कई गल पूरी हो जाती है। ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਤਾਂ ਭਾਵੇਂ ਕਢਾ ਲਓ ਜੇ ਪੂਰੇ ਬੱਤੀ ਆ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਜੇ ਪੁਰਾਣੀਆਂ ਰਵਾਇਤੀ ਪਾਰਟੀਆਂ ਵਾਰਾਂ ਖਾਂਦੀਆਂ ਉਹਨਾਂ ਆਪਣੀਆਂ ਸ਼ਕਲਾਂ ਸੂਰਤਾਂ ਦਿਖਾ ਦਿੱਤੀਆਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਦੋ ਵਾਰੀ ਚਾਰ ਵਾਰੀ ਪੰਜ ਵਾਰੀ ਕਿੰਨੀ ਕੁ ਵਾਰੀ ਬਣਾ ਲਓਗੇ ਜਾਂ ਤਾਂ ਉਹ ਕੋਈ ਸਿਫਤੀ ਸਿਧਾਂਤਕ ਤਬਦੀਲੀਆਂ ਕਰਕੇ ਪੇਸ਼ ਹੋਣ ਤੇ ਜਾਂ ਫਿਰ ਕੋਈ ਨਵਾਂ ਬਦਲਾਵੇ ਕੋਈ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਸਾਹ ਆਵੇ ਯਾਰੋ ਐਵੇਂ ਰੋ ਰੋ ਕੇ ਦਿਨ ਡੰਗ ਟਪਾਉਣ ਨਾਲੋਂ ਚੰਗਾ ਹੈ ਕਿ ਇੱਕ ਵਾਰੀ ਹੰਬਲਾ ਮਾਰੋ ਲਿਆਓ ਤਾਂ ਚੰਗੇ 117 ਬੰਦੇ ਬਣਾ ਦਿਓ ਵੜ ਦਿਓ ਅਸੈਂਬਲੀ ਚ ਲੜੀ ਭਿੜੀ ਜਾਣ ਮੁੱਦਿਆਂ ਤੇ ਲੜਨ ਅਸੈਂਬਲੀਆਂ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੇ ਸੈਸ਼ਨ ਚੱਲਣ 20-20 ਦਿਨ ਲੱਗੇ ਜਿੱਦਾਂ ਲੋਕ ਲੋਕਾਂ ਦੇ ਮੁੱਦੇ ਹੋ ਰਹੇ ਆ ਡਿਸਕਸ ਪਰ ਕੌਣ ਕਰੂਗਾ। ਇੱਥੇ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਖੜਕਦੇ ਚਿੱਟੇ ਕੁੜਤੇ ਪਜਾਮੇ ਚਾਹੀਦੇ ਆ ਸਾਨੂੰ ਵੱਡੀਆਂ ਵੱਡੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਸਾਨੂੰ 20-20 ਗਨਮੈਨ ਚਾਹੀਦੇ ਆ ਤੇ ਸਾਨੂੰ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਸਹੂਲਤਾਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਜਿਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਮਾਣ ਸਕੀਏ ਸਿਰਫ ਕਰਨਾ ਨਹੀਂ ਤੇ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਬਹੁਤ ਮਿਹਰਬਾਨੀ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਧੰਨਵਾਦ ਜੀ।